श्रीताराकवचम्। ईश्वर उवाच कोटितन्त्रेषु गोप्या हि विद्यातिभयमोचिनी दिव्यं हि कवचं तस्याः शृणुष सर्वकामदम्। अस्य श्रीताराकवचस्य अक्षोभ्य ऋषिः ष्टुप् भगवती तारा देवता सर्वमन्त्रसिद्धिसमृद्धये जपे विनियोगः। कवचं प्रणवो मे शिरः पातु ब्रह्मरूपा महेश्वरी ललाटे पातु ह्रीङ्कारो बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कारो वदने नित्यं लज्जारूपा महेश्वरी हूङ्कारः पातु हृदये भवानी रूपशक्तिदृक् फट्कारः पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा खर्वा मां पातु देवीशी गण्डयुग्मे भयापहा निम्नोदरी सदा स्कन्दयुग्मे पातु महेश्वरी व्याघ्रच्च चर्मावृता कट्यां पातु देवी शिवप्रिया पीनोन्नतस्तने पातु पार्श्वयुग्मे महेश्वरी रक्तवर्तुलनेत्रा च कटिदेशे सदावतु ललञ्जिह्वा सदा पातु नाभो मां भुवनेश्वरी करालास्या सदा पातु लिङ्गे देवी हरप्रिया पिङ्गोग्रैकजटा पातु जङ्घायां विघ्ननाशिनी प्रेतकर्परभृद्देवी जानुचक्रे महेश्वरी नीलवर्णा सदा पातु जानुनी सर्वदा मम नागकुण्डलधत्री च पातु पादयुगे ततः नागहारधरा देवी सर्वाङ्गं पातु सर्वदा नागकङ्कधरा देवी पातु प्रान्तरदेशतः चतुर्भुजा सदा पातु गमने शत्रुनाशिनी खड्गहस्ता महादेवी श्रवणे पातु सर्वदा नीलाम्बरधरा देवी पातु मां विघ्ननाशिनी कर्तिहस्ता सदा पातु विवादे शत्रुमध्यतः ब्रह्मरूपधरा देवी संग्रामे पातु सर्वदा नागकङ्कणधर्ती च भोजने पातु सर्वदा शवकर्णा महादेवी शयने पातु सर्वदा वीरासनधरा देवी निद्रायां पातु सर्वदा धनुर्बाणधरा देवी पातु मां विघ्नसङ्कुले नागचित्तकटी पातु देवी मां सर्वकर्मसु चिन्नमुण्डधरा देवी कानने पातु सर्वदा चित्ता मध्यस्थिता देवी मारणे पातु सर्वदा द्वीपिचर्मधरा देवी पुत्रधारधनादिषु अलङ्कारान्विता देवी पातु मां हरवल्लभा रक्ष रक्ष नदी कुञ्जे हूं हूं फट् सुसन्विते बीजरूपा महादेवी पर्वते पातु सर्वदा मणिभृद्वज्रिणी देवी महाप्रतिसरे तथा रक्ष रक्ष सदां हूं हूं ॐ ह्रीं स्वाहा महेश्वरी पुष्पकेतुरजार्हेति कानने पातु सर्वदा ॐ ह्रीं वज्रपुष्पं ह्रूः फट् प्रान्तरे सर्वकामदा ॐ पुष्पे पुष्पे महापुष्पे पातु पुत्रान् महेश्वरी हुं स्वाहा शक्तिसंयुक्ता दारान् रक्षतु सर्वदा ॐ आं ह्रूं स्वाहा महेशानि पातु द्यूते हरप्रिया ॐ ह्रीं सर्वविघ्नोत्सारिणी देवी विघ्नान् मां सदावतु ओं पवित्रवज्रभूमे हुं फट् स्वाहा समन्विता पूरिका पातु मां देवी सर्वविघ्नविनाशिनी ओं आं सुरेखे वज्ररेखे हुं फट् स्वाहा समन्विता पाताले पातु सा देवी लाकिनी नाम संजिका ह्रीङ्कारी पातु मां पूर्वे शक्तिरूपा महेश्वरी श्रीङ्कारी पातु देवेशी वधूरूपा महेश्वरी हुं स्वरूपा महादेवी पातु मां क्रोधरूपिणी फट् स्वरूपा महामाया उत्तरे पातु सर्वदा पश्चिमे पातु मां देवी फट् स्वरूपा हरप्रिया मध्ये मां पातु देवेशी हुं स्वरूपा नगात्मजा नीलवर्णा सदा पातु सर्वते वाग्भवा सदा भवानी पातु भवने सर्व ऐश्वर्यप्रदायिनी विद्यादानरता देवी वक्त्रे नीलसरस्वती शास्त्रे वादे च संग्रामे जले च विषमे गिरौ भीमरूपा सदा पातु श्मशाने भयनाशिनी भूतप्रेतालये घोरे दुर्गमा श्रीगणावतु पातु नित्यं महेशाने सर्वत्र शिवदूतिका कवचस्य माहात्म्यं नाहं वर्षशतैरपि शक्नोमि गदितुं देवी भवेत् तस्य फलं च यत् पुत्रदारेषु बन्धूनां सर्वदेशे च सर्वदा न विद्यते भयं तस्य नृपपूज्यो भवेच्च सः शुचिर्भूत्वा शुचिर्वापि कवचं सर्वकामदं प्रपठन् वा स्मरन् मर्त्यो दुःखशोकविवर्जितः सर्वशास्त्रे महेशानि कविराग् भवति ध्रुवं सर्ववागीश्वरो मर्त्यो लोकवश्यो धनेश्वरः रणे द्यूते विवादे च जयस्तत्र भवेद् ध्रुवं
पुत्रपौत्रान्वितो मर्त्यो विलासी सर्वयोषितां शत्रवो दासतां यान्ति सर्वेषां वल्लभः सदा गर्वी खर्वी भवत्येव बाधी स्खलति दर्शनात् मृत्युञ्च वश्यतां याति दासास्तस्यावनिभुजः प्रसंगात् कथितं सर्वं कवचं सर्वकामदं प्रपठन् वा स्मरन्मर्त्यः शापानुग्रहणे चमः आनन्दवृन्दसिन्धु नामदीपः कविराङ् भवेत् सर्वभागीश्वरो मर्त्यो लोकवश्य सदा सुखी गुरोः प्रसादमासाद्य विद्यां प्राप्य सुरोपितां तत्रापि कवचं देवि दुर्लभं भुवनत्रये गुरुर्देवो हरः साक्षात् पत्नी तु हरप्रिया अभेदेन भजेद्यस्तु तस्य सिद्धिरदूरतः मन्त्राचारा महेशानि कथितः पूर्ववत्प्रिये नाभो ज्योतितस्था रक्तं हृदयोपरि चिन्तयेत् ऐश्वर्यं सुखवित्वं च महावागीश्वरो नृपः नित्यं तस्य महेशानि महिलासङ्गमं चरेत् पंचाचाररतो मर्त्यः सिद्धो भवति नान्यथा शक्तियुक्तो भवेन्मर्त्यः सिद्धो भवति नान्यथा ब्रह्मा विष्णुश्च रुद्रश्च ये देवासुरमानुषः तं दृष्ट्वा साधकं देवी लज्जायुक्ता भवन्ति ते स्वर्गे मर्त्ये च पाताले ये देवाः सिद्धिदायकाः प्रशंसन्ति सदा देवी तं दृष्ट्वा साधकोत्तमं विघ्नात्मकाश्च ये देवाः स्वर्गे मर्त्ये रसातले प्रशंसन्ति सदा सर्वे तं दृष्ट्वा साधकोत्तमम् इति ते कथितं देवी मया सम्यक् प्रकीर्तितं भुक्तिमुक्तिकरं साक्षात् कल्पवृक्षस्वरूपकम् आसाद्याद्य गुरुं प्रसाद्य य इदं कल्पद्रुमालम्बनं मोहेनापि मदेन चापि रहितो जाड्येन वा युज्यते सिद्धोऽसौ भुवि सर्वदुःखविपदां पारं प्रयात्यन्तके मित्रं तस्य नृपाश्च देवी विपदो नश्यन्ति तस्यासु च तदात्रं प्राप्य शस्त्राणि ब्रह्मास्त्रादीनि वैभुवि तस्य गेहे स्थिरा लक्ष्मीर्वाणी भक्ते वसे ध्रुवम् इदं कवचमज्ञात्वा तारां यो भजते नरः अल्प आयुर्निर्धनो मूर्खो भवत्येव न संशयः लिखित्वा धारयेद्यस्तु कण्ठे वा मस्तके भुजे तस्य सर्वार्थसिद्धिः स्याद्यदन्मनसि वर्तते गोरोचना कुङ्कुमेन रक्तचन्दनकेन वा यावकैर्वा महेशानि लिखेन्मन्त्रं समाहितः अष्टम्यां मङ्गलदिने चतुर्दश्याम तापि वा सन्ध्यायां देवदेवेशि लिखेद्दन्त्रं समाहितः मघायां श्रवणे वापि रेवत्यां वां विशेषतः सिंहराशौ गते चन्द्रे कर्कटस्थे दिवाकरे मीनराशे गुरौ याते वृश्चिकस्थे शनैश्चरे लिखित्वा धारयेद्यस्तु उत्तराभिमुखो भवेत् श्मशाने प्रान्तरे वापि शून्यागरे विशेषतः नाशायां वा लिखेन्मन्त्रं तस्य सिद्धिरचञ्चला भूर्जपत्रे लिखेन्मन्त्रं गुरुना च महेश्वरी ध्यानधारणयोगेन धारयेद्यस्तु भक्तितः अचिरात् तस्य सिद्धिः स्यान्नात्र कार्याविचारणा इति श्रीरुद्रयामालये तन्त्रे उग्रतारा कवचं सम्पूर्णम्।